पीटीआई अॻवान अली अमीन गंडापुर ऐं असद नाले शख़्स विच में बंदूकूं ऐं माण्हू आणण वारी मुबैना ऑडियो लीक थी वई। वफ़ाक़ी घरू वज़ीर ऑडियो साम्हूं आणींदे केपी सरकार खां ॿिन्ही जी गिरफ़्तारीअ जो मुतालबो करे छॾियो। राणा सनाउल्ला चयो आहे त साबित थी वियो त इमरान ख़ान शैतानी मार्च करण वञी रहियो आहे। अली अमीन गंडापुर जे ऑडियो मां ख़बर पई त ही इस्लामाबाद ऐं रावलपिंडी जी सरहद वेझो बंदूकूं पहुचाए रहिया आहिनि। इमरान ख़ान पंहिंजो शैतानी मक़सद हासिल करण लाइ पंहिंजनि माण्हुनि जा लाश किराईंदो ऐं इल्ज़ाम वरी इदारनि ते हणंदो। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे राणा सनाउल्ला चयो त इमरान ख़ान जो मक़सद जलसो या धरणो न पर फितना मार्च ज़रिए क़ौम खे विरहाइण आहे। हिन फितने खे जिथो न वियो त मुल्क ऐं क़ौम कंहिं वॾे हादसे जो शिकार थी सघनि था। अली अमीन गंडापुर खे गिरफ़्तार न कयो वियो त ज़िम्मेवार केपी जो आईजी ऐं चीफ सेक्रेटरी हूंदा। सियासत में बातचीत के दरवाजे हमेशा खुले रहते हैं और बातचीत सियासतदानों से होती है, लेकिन एक शख्स अगर झूठ बोले, फितना मचाए, फसाद करे, जिसका मकसद मैं यहाँ लाशें बिखेरूंगा, यहाँ खूनी मार्च करूंगा, मुल्क के अंदर इंतशार फैलाऊंगा, किसके साथ मुज़ाकरात करें? बात तो ये है। इसलिए किसी किस्म का अभी कोई मुज़ाकरात उस शख्स के साथ जो मुल्क के अंदर लाशें बिछाने पे खुदा ना खास्ता तो उसके साथ मुज़ाकरात। जिस वक्त एनआरओ का नारा था, मतलब अगर तुम्हें अदारे तुम्हारी करतूतों के ऊपर पर्दा डालने के लिए तुम कहो और ना डले और तुम्हारी करतूतें, तुम्हारे अमाल, तुम्हारी डकैतियां सामने आए, तुम्हारा इक़्तिदार खत्म होता हो तो तुम अदारों को गाली दो, सियासी मुखालफीन के ऊपर इल्जामात लगाओ। ये किस किस्म की सियासत है? ऐसे शख्स के साथ, इस ज़हनियत के साथ किसी किस्म का मुज़ाकरात नहीं हो सकता। वफ़ाक़ी हुकूमत इमरान ख़ान सां ॻाल्हियुनि वारे इम्कान खे मुकमल तौर रद्द करे छॾियो। मरियम औरंगज़ेब चयो आहे त इमरान ख़ान कूड़ो शख़्स आहे। छा पार्लियामेंट ते लानत विझण वारे सां ॻाल्हियूं करियूं, लाश किराइण वारे सां ॻाल्हियूं कयूं? वाज़े करे चुका आहियूं त इमरान ख़ान इन क़ाबिल नाहे जो साणस ॻाल्हियूं कजनि। इस्लामाबाद में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे मरियम औरंगज़ेब चयो त इमरान ख़ान इन क़ाबिल नाहे जो साणस ॻाल्हियूं कजनि। गारियुनि, धमकियुनि ऐं डफेड़ सां चूंडूं न मिलंदियूं। पीटीआई जो लाहौर जे लिबर्टी चौक खां निकितल लॉन्ग मार्च रवां दवा। इमरान ख़ान चयो आहे त पहिरियां ॿुधायो वियो त नवाज़ शरीफ़ ऐं आसिफ ज़रदारी ॿई चोर आहिनि, पोइ वरी ॿिन्ही खे असां मथां मढ़ियो वियो। असां रिढूं बकरियूं नाहियूं जो अव्हां जो हर फ़ैसिलो क़बूल कयूं। मुख़्तलिफ़ हंधनि ते लॉन्ग मार्च खे ख़िताब कंदे इमरान ख़ान चयो त चीफ जस्टिस गैर इंसानी सलूक जो नोटिस वठे। अवाम खे इहो ॿुधाइण लाइ निकितो आहियां त आज़ादी छा थींदी आहे। ग़ुलाम न पर आज़ाद इंसान ई दुनिया ते हुकूमत कंदा आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ पीटीआई जे लॉन्ग मार्च बाबति काबीना जी कमेटी जोड़े छॾी। घरू वज़ीर राणा सनाउल्ला जी सरबराही में जोड़ियल कमेटी में अयाज सादिक, ख्वाजा साद रफ़ी, कमर ज़मान कायरा, ख़ालिद मक़बूल सिद्दीकी, मियां इफ्तिखार, मौलाना असद महमूद ऐं मरियम औरंगज़ेब शामिल। ज़रियनि मूजिब कमेटी अमन अमान समेत ॿियनि मामलनि लाइ जोड़ी वई आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त असां जमहूरी माण्हू आहियूं, ॻाल्हियुनि लाइ तयार आहियूं, कंहिंखे कानून हथ में खणण न ॾींदासीं। पीटीआई हुकूमत सां ॻाल्हियुनि लाइ चूंडुनि जी तारीख़ ॾियण जो शर्त रखी छॾियो। फवाद चौधरी चयो आहे त हुकूमती कमेटी जोड़ण जो मक़सद लॉन्ग मार्च खे मुतासिर करण जी कोशिश आहे। हुकूमत पहिरीं इलेक्शन जी तारीख़ जो ऐलान करे ॻाल्हियूं पोइ थींदियूं। मुल्क में इनक़लाब अची वियो आहे। लॉन्ग मार्च में औरतुनि जो वॾो अंग बि शरीक आहे। सिंध जी सियासत में नओं मोड़। अॻूणे सदर आसिफ ज़रदारी ऐं पीर पागारे विच में अॼु अहम मुलाक़ात जो इम्कान। ज़रियनि मूजिब मुलाक़ात लाइ ॿिन्ही अॻवाननि जी गॾियल दोस्तनि किरदारु अदा कयो। सिंध जे गवर्नर कामरान टेसोरी जो बि अहम किरदारु आहे। मुलाक़ात में सिंध जे मुस्तक़बिल जी सियासत बाबति
अहम फैसला थी सघनि था। कुछ न खपे, असांखे इंसाफ़ खपे। जीअं मुंहिंजे भाउ सां ज़ुल्म कनि उन्हनि सां बि ईअं थिए। पंहिंजे भाउ लाइ कमाइण वियो, पंहिंजे अम्मा लाइ कमाइण वियो, पंहिंजे बचनि लाइ कमाइण वियो। टावर में कमु कंदो हुयो, टावर पुछा कई ख़राब थी पियो टावर, जो इंजीनियर हुन सां गॾु हुयो। पोइ हुननि ज़ालमनि जेको आहे त हुते इल्ज़ाम हुयो त भाई ॿार अगवा कईंदो वञे। ज़ालमनि हुन ॿिन्ही खे मारे छॾियो। कोई फैमिली मेंबर हो जेको पूरे खानदान खे हलाए रहियो हो, जेको ड्राइवर पंहिंजे कंपनी में कमु करे रहियो, उन ते एॾो तव्हां तशद्दुद करण खे क़त्ल-ए-आम कयो आहे। असां चाहे रहिया आहियूं त हुनजी आला सतह ते कमेटी ठाही वञे, हुनजी जांच कई वञे। कंपनी जा मुलाज़िम ॿई नौजवान उते विया आहिनि। उते हिकिड़े मौलवीअ खां हुननि जेको आहे ॾस पतो पुछियो आहे त हू हुननि खां शनाख़ती कार्ड पुछी उन्हनि सां बहस करे ऐं उते हुन माहौल ख़राब कयो ऐं हुननि खे जेको सो डंडा पत्थर को माण्हू हुननि खे छॾाइण। कराची में अगवाकार ॼाणाए बेदर्दी सां क़त्ल थियल ठटोवासी इंजीनियर एमन जावेद ऐं नुशर फिरोज वासी ड्राइवर इसाक पंवर जे पाणे इलाइक़नि में तदफीन। इंजीनियर एमन जावेद जो मढ़ मकली भरसा ऐं इसाक पंवर जे मढ़ खे ठारू शाह वेझो मिटी मां हवाले कयो वियो। ॿिन्ही ॼणनि जी जनाज़े नमाज़ में वॾे अंग में इलाइक़े वासियुनि जी शिरकत। हुजूम हथां ॿिनि नौजवाननि जे क़त्ल ख़िलाफ़ कराची, मिठियाणी ऐं ॿियनि शहरनि में एहतजाज। जवाबदार गिरफ़्तार करण जो मुतालबो। परॾेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी पारां कराची में मोबाइल कंपनी जे ॿिनि मुलाज़िमनि खे हुजूम पारां बेदर्दी सां क़त्ल करण वारे वाक़े जी मज़म्मत। सिंध हुकूमत खे जवाबदारनि खे गिरफ़्तार करण जी हिदायत। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो आहे त बेगुनाह शहरियुनि खे क़त्ल कंदड़नि खे कानून जे कठहरे में आंदो वञे। हुजूम हथां शहरियुनि जे क़त्ल जा वाक़िआ मुआशिरे लाइ फ़िकर करण जोगा आहिनि। तशद्दुद ऐं कानून खे हथ में खणण वारनि रुझाननि ऐं सबबनि जो ख़ात्मो करणो पवंदो। कराची जे इलाइक़े गुलिस्तान चौहर में दुकान तां फुर जी कोशिश दौरान मज़ाहमत ते नौजवान दुकानदार क़त्ल। शहरियुनि बि हिकु फोरू खे पकड़े तशद्दुद करे खेसि अधमुओ करे छॾियो। परफ्यूम चौक वटि दुकान तां फुर जी कोशिश दौरान मज़ाहमत ते फोरन 18 वरियनि जो नौजवान शहरियार खे क़त्ल करे छॾियो। शहरियुनि ॿिनि फोरनि मां हिक खे सोघो करे वरितो ऐं खेसि तशद्दुद जो निशानो बणायो। हिकु फरार थियण में कामयाब। एसएसपी ओभर जो चवणु आहे त शहरियुनि हथां ज़ख़्मी थियल फोरू खे इस्पताल दाख़िल कयो वियो आहे। सिंधी मीडिया जे मुख्यदारनि हिन साल एकता ॾिहाड़ो 4 डिसंबर आचर ॾींहुं ॿोॾि मुतासिरनि सां यकजहती तौर सादगी सां मल्हाइण जो ऐलान करे छॾियो। सिंध में ॿोॾि सबबि पैदा थियल क़यामत खे सूरत हाल उत्तर ऐं लाड़ समेत समूरी सिंध में आयल ख़ौफ़नाक तबाहियुनि खे नज़र में रखंदे सिंधी मीडिया जे मुख्य टीवी चैनल्स एकता ॾिहाड़ो सादगीअ सां मल्हाइण जो ऐलान कयो। मेहरान टीवी जे सीईओ गुलाम नबी मोराई जी रिहाइशगाह ते सिंधी मीडिया जे मुख्य इदारनि जी सरबराहनि जी गॾिजाणी। KTN न्यूज़ जे सीईओ मोहम्मद अतर काज़ी, सिंध टीवी न्यूज़ जे सीईओ अजीत कुमार आहूजा, मेहरान टीवी जे सीईओ गुलाम नबी मोराई, धरती टीवी जे MD ज़हीर मीरानी ऐं आवाज़ टीवी जे सीईओ फैज़ बिरोही जी शिरकत। हर साल जीअं हिन भेरे बि एकता ॾिहाड़े जी मुख्य तक़रीब कराची प्रेस क्लब आॾो मुनक़िद करण जो फ़ैसिलो कयो वियो। सिंध में ॿोॾि खां पोइ पकड़ियल वबाई बीमारियुनि ते ज़ाब्तो न आयो। अॼु वधीक 11 ॼणा फोत। थाणो बोला खान में नींगरी मुनीज़ा गेस्ट्रो विगे फोत। ठुल जे ॻोठ जाफ़र सुंदराणी में 2 भाउ भेण समेत 3 ॼणा हयाती विञाए वेठा। जोही, फरीदाबाद, मीरपुर बुर्ड़ो ऐं ॿियनि इलाइक़नि में बि मलेरिया ऐं ॿियनि बीमारियुनि विगे फोतगियूं।
दुआ भुट्टो पारां खुला वठण लाइ दाख़िल करायल दरख़्वास्त जो मतन साम्हूं अची वियो। दुआ भुट्टो दरख़्वास्त में पुट खे संदसि हवाले करण ऐं हलीम आदिल शेख खां ख़र्च ॾियारण जी इस्तदा कई आहे। दुआ भुट्टो ॼाणायो त हलीम आदिल शेख मुंहिंजी ज़िंदगी बर्बाद कई। हुन जे अणवणंदड़ रवैये सबबि साणसि गॾु रहण नथी चाहियां। 2018 में हलीम आदिल शेख सां शादी कई। 5 लख रुपया हक़ महर हिन वक़्त ताईं नाहिनि मिलिया। निकाहनामो हलीम आदिल शेख वटि आहे जेको ॾियण लाइ तयारु नाहे। ठुलई मोरो में धारता रोड हादसा, बाड़े समेत 3 ॼणा फौत, 14 ज़ख़्मी। मोरो भरिसां क़ौमी शाहराह ते ट्रॉलर जो मोटरसाइकिल खे टक्कर, नौजवान सिराज मंगी फौत ऐं ज़मीर ज़ख़्मी थी पियो। ठुल बाईपास ते रोड हादसो, नींगरी फौत, 3 ॼणा ज़ख़्मी थिया। टंडो अलयार में पोरियत ट्रैक्टर तां किरी फौत। कानपुर वेझो रोड हादसे में 10 ॼणा ज़ख़्मी थिया। T20 क्रिकेट वर्ल्ड कप जे ग्रुप 1 जी मैच में न्यूज़ीलैंड श्रीलंका खे 65 रन सां शिकस्त ॾेई छॾी। किवीज़ टीम पहिरियां बैटिंग कंदे 7 विकेट जे नुक़सान ते 167 रन ठाहियूं। ग्लेन फिलिप्स जी शानदार सेंचुरी, हदफ़ पुठियां डोड़ंदड़ श्रीलंकन टीम 102 रन ते ढेर थी वई। ट्रेंट बोल्ट 4 विकेट्स वरितियूं।